सर आपनकर नाटा मो ना श्री दैतारी महंत। अच्छा कोठु आछियंती सर केउंझर तुरमुंगा रु आछि। अच्छा कौन कौन चिकित्सा करती जनरली सबुठु मुख्य चिकित्सा कौन सबुठु बेसी रोगी कोठे ठीक करती मो एसोनोफिलिया रो स्पेशलिस्ट। अच्छा ठंडा काश छिंको एसोनोफिलिया साइनोसाइड ई सब भलो करे। अच्छा अर्श मध्ये ऑपरेशन मध्ये करे। अच्छा ऑपरेशन भी करती वाह ठीक आउ भातुडी मुहरे हेतले 10 मिनिट रे क्लियर कर दिए भातुडी भी आया वाह आउ आधा घंटा भितर अन्य जगह भातुडी हेतले से भी क्लियर हे अन्य जगहटा भी ठीक कर दोछन ओके आ जो मन का धातु पतला होची हां धातु मोटा कर दिया होची सेक्सुअल शक्ति वृद्धि बढ़िया होची ठीक है गैस्ट्रिक जार प्रॉब्लम होची हां सर दीटा चूर्ण दोची गैस्ट्रिक चूर्ण आ अभिपतिकर चूर्ण अच्छा ए दीटा चूर्ण खाले 4 पकेट मिनिमम खाले से भलो हो जाउ भलो गैस्ट्रिक टा आया ठीक आ कोष्ठकाठिन्य जार झाड़ा हो नहीं कॉन्स्टिपेशन आया कॉन्स्टिपेशन जोटा कहूचे हमें रात गोटे चामच खाइबे उषुम पानी पीबे सकाळे पूरा क्लियर झाड़ा ठीक सो आउ कौन कौन प्रोडक्ट रखी ता विषय टिके देखांतु आ बातर अच्छा एटा कोनटा एटा बातर गरमदक ओके आगे आठु मोटी अंटा जदि पेन होची हां लगेले से भलो जिवो अच्छा आ महाशक्ति तैल मालिश करबा पई दोची अच्छा आ गोटे कैप्सूल तयारी को तो रक्त प्रदर अच्छा व्हाइट डिस्चार्ज आगे हां लिकोरिया जोटा ठीक है लिकोरिया हां ये भी भलो होची सेक्सुअल बढ़ेवा पई आ लिंग दुडी को करण चूर्ण ए होची धातु किछि डिफेक्ट थिबो लिंगर ताले पूर्व अवस्था को से आनिया